स्वागत बाटे एगो नया वीडियो के साथे। अब हम आ गइल बानी पुणे में और शुरू कर रहल बानी 3 गो ज्योतिर्लिंग के यात्रा, जेमा अभी सबसे पहले हमनी का भीमा शंकर जाइल जी, फिर त्र्यंबकेश्वर और फिर कृष्णेश्वर और वहाँ एलोरा केव वगैरह भी घूमल जी। तो हमारे चैनल पर बनल रह जा, आई वीडियो एंड तक देखिए जा, काफ़ी मज़ा आने वाला बाटे। और ये यात्रा का हमनी का आज का शुरुआत हो चुकल बाटे और सामने बाइक खड़ा भी है, एक बाइक से हमनी का जा रहल बनी जा। तब हम भीमा शंकर ज्योतिर्लिंग के पास में आ गए बनी। ये पुणे से लगभग 100 किलोमीटर पड़ल है और मुंबई से भी लगभग 200 किलोमीटर के आसपास बाटे। और यहाँ से भीमा नदी निकले जौन की आगे जाके कृष्णा नदी में मिल जाले। और ये हुए मेन गेट जौन की अभी बन रहा बाटे और यहाँ से एंट्री बाटे, फूल माला वगैरह इधर से मिल जाए। यहाँ से सीढ़ी से नीचे जाए के बाटे। एकर वर्णन शिव महापुराण में भी मिलेला और इनके मोटा महादेव के नाम से भी जानल जाला, काहे से कि जो शिवलिंग बा काफ़ी मोटा आकार में बाटे और ज्योतिर्लिंग के तुलना में। तो 12 ज्योतिर्लिंग में से एगो हुए। पुराणों के अनुसार मानल जाला कि अगर सूर्य निकलला के बाद दर्शन करके यहाँ प्रतिदिन और 12 ज्योतिर्लिंग का अगर खाली नाम स्मरण कल जाते तो 12 ज्योतिर्लिंग का दर्शन का पुण्य प्राप्त होला। और जल्दी जाने अभी हमने का लाइन में लाग गए बने जा और यहाँ से दर्शन करने में लगा था कि 1 घंटा टाइम लगी। इधर भीड़ देख सकेला जा, काफ़ी आगे बाटे मंदिर। वैसे बतावल जाता है कि अगर सोमवार वगैरह होखे तो एमा बहुत ज़्यादा भीड़ होला, तो ओकर तुलना में आज आधा भी भीड़ नहीं है। तो अब लगभग मंदिर के पास में आ गए बनी जा और यहाँ भी वहाँ 100 रुपया वाली लाइन भी है। यहाँ भी अगर पहले दर्शन करेगा तो 100 रुपया का टिकट कटावे के पड़ी। यहाँ महादेव के मंदिर में जल चढ़ावल मना बाटे, तो जल लेके ना आवा जा। वैसे रास्ता में जल बेचे वाला बेच रहा बा, लेकिन यहाँ मंदिर में अइला पर मना कर दिया जाला, तो वजह से जल यहाँ मत लेके आवा जा। और सामने दिख रहा बा मंदिर का शिखर और इधर से एंट्री बाटे। एंट्री कैला के बाद इधर वैसे अगर जो 100 रुपया वाला एंट्री ली वो यहाँ डायरेक्ट यहाँ से एंट्री कर ली, जहाँ से एग्जिट बाटे। और इधर में बाटे जेमा ज्योति जलावल जात रहा पहले, लेकिन अब ज्योति जलावल बंद कर दिल गई बाटे। तो यहाँ दिया वगैरह भी लेके मत आओ, कहाँ से जलावे की जगह ना मिली। बाकी यहाँ हवन कुंड बा, तो इसे लगत नहीं कि मैं सालों तक कोनो हवन भइल बाटे। बाकी इधर भी कुछ बाटे लेकिन एंट्री बंद बा। और ये जहाँ बाटे दिया जलावे वाला एक बगल में बाटे गोरखनाथ मंदिर।